ऐसने सब मजेदार वीडियो देखे के लिए हमार चैनल जितेंद्र जोशीला के सब्सक्राइब करू और वीडियो के लाइक करू और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू की हैं। हाँ। सारके जते कमाइ नहि छै ओते घरके खर्चा छै। घरके मेंटेन करैत करैत लगै छै हमर उमर बीत जेतै। ओतुका बचल इएह सब। इने आ। चिलर मारा कहीं का पैसा चोरबै छी, मांगे नहि सकै छी हमरा से। पैसा मांगे छु, पैसा देते नहीं छु, वही चलबे दिहन। बहुत बहस गेल छी तू, समझली? यत तो मार मारबो ने सब तो हर हीरोगिरी निकल जतो। जो एक गिलास पानी लेके आ। अरे इतने खरा छी रे, पानी तोरा कहियो ना आने ले। ए, हमर मुंह ताक रहल छी रे। कहिना पुणे ले जेबो तो हमरा पैसा देलू। पैसा लेबी? दियो तोरा पैसा। चिलर मारा कहीं का। अच्छा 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 बेटा, अच्छा अच्छा इन्हें सुन, सुना इन्हें। चुप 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 चुप। देखी हर वक्त पैसा नहीं मांगल जाय छै, समझली? हर वक्त जानै छै हमर दिमाग में बहुत सारा टेंशन रहै छै। अच्छा बेटा, हम तोरा से माफी मांगे छियो, ठीक छै? चुप हो जो, ठीक छै? चुप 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 हो जो, ठीक ने? चुप हो जो, ठीक छै? हले हले कै टका लेबही? दू चारि टका लेबही? हले ले ले जा, चल जा खेले ले जा। हला पप्पा, हम नहीं ले छी पैसा। की भेलै रे? पप्पा, पहले एगो कागज ला। हैं? कागज? चिल्ला मारा कागज की करबी कागज रे? पहले लान तो। की करते ही चिल्लर मारा कागज। हाँ ले लिए कागज, बोल अब की करिए? आ ओकरा मोड़हो। मोड़िए? अले मोड़ देलिए, अब बोल की करिए? आब देखो कागज का पहले ओकरा रंग का छान। नहीं बेटा, ई तो पहिलका रंग का नहीं है, ई तो कागज तो खराब भए गेलै। सही कहलो पप्पा, रिश्ता भी कुछ ऐसने हुए छे, मरला के बाद माफी मंगला से कम नहीं चले छे। अच्छा अच्छा बेटा, एक काम करता, बाहर हमर मोटरसाइकिल रखल छे, जो ओकरा में एक किक मार के आता, जो जो। चिलर मारा बहुत ज्ञान बांटि रहल छे, आब एकर ज्ञान हम देखै छियै कते तक छे। पप्पा, हमरा से नहीं हेलो। नहीं हेलो, जो एक बार और देखी, जो जो एक बार और स्टार्ट करके देखी। ई वला काम हमरा से नहीं हुए पड़तो। बेटा बाप छिकियो तोहर बाप, समझली? तू भी उ मोटरसाइकिल का स्टार्टर छिकी, समझली? ज्यादा ज्ञान नहीं दही, जो चुपचाप पानी आने ले। चिलर मारा कहीं का जो हमार मुंह की ताकत निकल। हला पप्पा। हेले जो बिगड़ल छौड़ा यार के समय समय पर स्टार्ट करते रहे के चाहिए ताकि उनकर शराफत का बैटरी चार्ज रहे, समझलिए? नमस्कार। तो भैया सब वीडियो कैसा लगले कमेंट के माध्यम से जरूर बतेबे और वीडियो का लाइक शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करबे। तब तक मिले छी अगला वीडियो में, तब तक के लिए